पृथ्वी और पृथ्वी कर भीतरे जितना भी हमरे मन देखे लागो थी सब कुछ के ईश्वर बनालक। और अंतिम में मनुष्य मन के बनालक जेकर नाम रहे आदम और हवा। और उ मन के पृथ्वी कर ऊपरे अधिकार करे कर आशीर्वाद करलक। उ मन पृथ्वी कर ऊपरे अधिकार करे लगलन और अपन इच्छा के अनुसार जे चाहत रहें वह काम उ मन करत रहें। लेकिन ईश्वर उ मन के एगो हुकुम दे रहक, उ रहक आदन बगीचा कर माझे में जे फार गाछ आहे उ फार गाछ कर फार के ना खाबा। जे दिन तोहरे उ गाछ कर फार के खाबा वही दिन तोहरे मोर जाबा। लेकिन शैतान वह गाछ कर फार के खाए कर लगिन उमन के उसकायला और उमन शैतान कर बात में विश्वास करें और वह फाल के उमन खाएना। जे गरी फाल के खाएना तो उमन कर बीच में पाप होएला, काले कि ईश्वर कर आज्ञा के उमन नहीं मानलन। ईश्वर के आज्ञा के नहीं मानने ही पाप है के। पृथ्वी कर सोबे मनवा आदम कर वंशज है, तो आदम कर पाप कर चरित्र सबे मनुआ में आते गेलक। पृथ्वी कर सबे मनुआ मन पाप कर चलते ईश्वर से दूरिया हो गलन और पाप कर सजा मृत्यु है के। रोमियो कर पत्री 5:12 में लिखा है, ई लगिन जैसन एगो मनुआ से पाप धरती में आलक और पाप से मृत्यु आलक और यह नियर मृत्यु सबे मनुआ में फैल गेलक। ई लगिन की सब कोई पाप कर लाए। तो ईश्वर मनुआ के नारक कर मृत्यु से बचाए कर लागिन अपन एक लौता बेटा के धरती में भेजे कर योजना बनाए रहक। और आज से 2000 साल पहले परमेश्वर अपन बेटा जे प्रभु यीशु मसीह के ओके माँ मरियम के द्वारा पृथ्वी में अनलक। लिखा है मत्ती का सुसमाचार 1 अध्याय वचन 18 से 21 वचन में, जे बेरा मरियम का लोटा पानी यीशु कर संगे होलक तो उमन कर एगो डिसना होए कर आगे वो पवित्र आत्मा बर से आशापति पवाल गेलक। यीशु मरियम के छोड़ दे कर विचार करलक तो प्रभु कर स्वर्गदूत सपना में दिस्तर दिलक और कहलक, मरियम के तोर हियाँ आने से मैं डराओ, काले कि जे उकर कोक में आहे वो ईश्वर कर पवित्र आत्मा बर से आहे, जे बेटा जन्म देवी और उकर नाम तो यीशु रखबे। यीशु का नाम कर अर्थ है के पाप से छुड़ाई काला। माँ मरियम से यीशु मसीह कर जन्म होलक और यीशु मसीह पृथ्वी में 33 साल जीवन बितालक। यीशु अपन जीवन में बहुत बगरा चमत्कार करलक, बीमारी मन के अच्छा करलक, मुर्दा मन के जिलालक, लंगड़ा के अच्छा करलक, आंधी तूफान के शांत करलक, कोड़ बीमारी मन के अच्छा करलक। उकर बादे एक दिन समय आलक सब मनुआ मन कर पाप कर लगिन क्रूस में जीवन देवे कर। गुलगुत्ता नाम कर जगह में यीशु मसीह के रोमी सेना के द्वारा क्रूस में चढ़ा लाए। वो दिन रहे शुक्रवार और यीशु मसीह क्रूस ऊपरे से इली इली लंबा सबक तनी कहलक और अपन प्राण के त्याग दिलक, जेकर आत है के हे मोर परमेश्वर, हे मोर परमेश्वर, तो मोके काले छोड़ दिले। और सांझ बेरा अरिमतिया शहर कर एगो धनी आदमी जेकर नाम रहे यीशु, जे यीशु मसीह कर चला रहे, वो पिलातुस से विनती करके यीशु मसीह कर मृत शरीर के अपने लगिन चट्टन में कबर खुदवाए रहे हुए यीशु मसीह के कफन में लपेट के रखवाए दिलक। 7 दिन कर बादे एतवार दिन बिहान होए कर आगे मरियम मगदलनी और दूसरा मरियम यीशु कर कबर देखे के ले गेलाई। से बेरा भूकंप होलक और 2 स्वर्गदूत अलाई कबर कर मुख कर ढोंगा के हटाए दिलाइन और वो महिला मन से कहलाई, मैं डरावा, हमरे जानो थी तोहरे यीशु के खोजो था जे के क्रूस में चढ़ाई के मार दिलाई। वो हियाँ ना खे, वो मोरल में से जिंदा हो गलक। और महिला मन घूर के घर जात रहन चेला मन के बताए के ले। से बेरा यीशु उमन के दिस्तर दिलक और कहलक, तोहरे ना डरावा, जावा और मोर भाई मन के बतावा कि उमन गलील में जबाएँ, हुआ मौके देखबाएँ। यह दिन की याद करके दुनिया कर सब क्रिश्चियन मन जी उठना प्राप्त मनाएना, जेके ईस्टर संडे भी कहल जाएला।